कि अब ना इंस्टाग्राम, फेसबुक अउ व्हाट्सएप के जमाना हे। हमें मालूम हे, तेरे बाप को मत सिखा, चल। बहुत आदमी के स्टेटस देख के ये बता सकथस कि ओकर फीलिंग का हे, कोन आदमी के दिल टूटत हे, कोन आदमी के दिल जुड़त हे कहिके, ये ओकर स्टेटस से पता चल जाथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? अरे, कहना क्या चाहते हो? अरे यार, मैं कहना कुछ भी नहीं चाहत हूँ, मैं तो बस ये बताना चाहत रहे हूँ कि आदमी मन ना अपन फीलिंग ला स्टेटस डाल के जाहिर करथे। लेकिन आप मन ला गुड़गांव के एक पटावी लड़की के बात बतात हूँ, ओकर जब दिल टूटिस ना, ना तो वो सैड स्टेटस डालिस, ना तो अउ कुछु नहीं। वो ह सीधा डीजे धर के जइस अउ अपन आशिक के घर के सामने में खूब नाचिस। प्यार में धोखा खाई इस लड़की ने नशे में बॉयफ्रेंड के घर के सामने जमकर डीजे बजवाया और अकेले ही इस गानों पर डांस करती रही।